सीआरपीएफ पुलिस डहार ले भिलाई के स्कूल म स्वच्छता अभियान के तहत होइस कार्यक्रम। स्पर्धा के माध्यम ले छात्र मन ल दे गिस जानकारी। केंद्रीय रिजर्व पुलिस बल रायपुर डहार ले छत्तीसगढ़ के अलग-अलग स्थान में स्वच्छता के जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे जात हे। यही कड़ी में आज केंद्रीय रिजर्व पुलिस बल रायपुर डहार ले एक विशेष कार्यक्रम के आयोजन उच्चतर माध्यमिक विद्यालय भिलाई के परिसर में करे गिस। ए मौका में अभनपुर के विधायक इंद्र कुमार साहू ह मुख्य अतिथि के रूप में मौजूद रहिन। विधायक ह कहिन कि युवावस्था में ही यदि लोगन मन ला साफ सफाई के बारे में जागरूक करे जाए, तो ओखर से समाज में काफी अच्छा परिणाम देखे बर मिलथे। ए मौका में विधायक इंद्र कुमार साहू ह उच्चतर माध्यमिक स्कूल भिलाई के विकास बर विधायक निधि से 10 लाख रुपए देके घोषणा करिन। कार्यक्रम में केंद्रीय रिजर्व पुलिस बल के उप महानिरीक्षक अजय कुमार सिंह घलो मौजूद रहिन हे। उनकर कहना रहिस हे कि पुलिस के जरिए विद्यार्थी मन अनुशासन और साफ सफाई एक साथ सीख सकथे। ए मौका में अलग-अलग तरह के जागरूकता कार्यक्रम के आयोजन भी करे गिस, जेमे दौड़, वृक्षारोपण, पेंटिंग कंपटीशन समेत अलग-अलग प्रकार के आयोजन शामिल रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।